संगवारी हो, छत्तीसगढ़ में चुनाव तो हो चुके हे, दो चरण में रिहिस हे, 7 तारीख और 17 तारीख के। तो नतीजा 3 दिसंबर के आने वाला हे और 3 दिसंबर के आखिर काखर सरकार बनत हे, पता चल जही। हमन ह लोगन मन से गोठ बात करबो और जानबो उखर मन के का राय हे, काखर सरकार बनत हे, अइसे कहात ओमन ह, एला हमन ह जाने के प्रयास करबो। तो बिल्कुल आप मन बने रहू। भैया, आप मन के का नाम हे, कौन गाँव के हरो? किशन लाल देवांगन, डुंडेरा। अच्छा, कौन जिला? दुर्ग जिला। वोट दे हो नहीं? हाँ। तो ये दरी का लगत हे, काखर सरकार बनत हे? बस कांग्रेस के। का सेती कांग्रेस? अच्छा काम करे हे। अच्छा, का अच्छा काम करे, कुछ बताहू? पूरा वो नाली रोड सब बने हे। सब बने हे। तो भाजपा वाला मन कैसे? वो तो 15 साल राज करिस, कुछ नहीं करिस। ऐसे? हाँ। 5 साल में एमन बहुत कर दिस। हाँ। चलो ठीक हे, 5 साल में बहुत कर दिस। जय राम भैया, कहाँ के हरो जी? मैं निकुम के हरव, पुराना बस्ती के। हाँ, हाँ। आपके चैनल ला देखत रथंव, मोर नाम मुकेश कुमार पाल हे। पाल हे। मैं आपके कमेंट वमेंट सब करथंव, लेकिन आप मन रिप्लाई नहीं करो। बस, अब बहुत सारा आथे, तेखर सेती नहीं कर पात भैया, माफ करहू। हाँ। मड़ई घूमत हो? हाँ, अभी चाहन मेला घूमे बर। अउ हमू मन डाले हन वोट। वोट डाले हो? हमन दुर्ग जिला वाले हरन। अच्छा, तो का लगत हे, ए बार कौन बाजी मार सकत हे, काखर सरकार बन सकत हे? कांग्रेस के सरकार बनही। राम राम दाई। राम राम। ओती देख ना। कौन गाँव के हरो दाई? हम परसाडीह रथन। कौन से जिला में पड़थे? ये लोहारा करा के, यही रहा के। अच्छा, तो वोट दे हस कि नहीं दाई? हम दे हन। तोर के साल चलत दाई? हम ओला नहीं जानन तो बा, हम हंस के साल। 90 पार हो गए होही लेकिन। अब वो नहीं जानन हम। है नहीं? अब हो गए होही नहीं कहा, सब आ गए, नाती नतरा सब आ गए। तो ये बार काखर सरकार बनत हे? अब वो सरकार ला बस्ती के मन जानही। तो तहूँ वोट दे, तो तोर हिसाब से काखर बनना चाहिए, कौन से छाप वाला बनना चाहिए? अब ओला हम बता नहीं सकन भाई, अब मोती के नहीं, मैं ये नहीं पूछत हों, ते कौन ला वोट दे हा, तोर हिसाब से काखर बनही तो अच्छा काम करही, कहत दाई। अब वो सियाने मन जानही। ते ही तो सियान हरस। हम थोड़ा सियान है ना, वे हमर घर में सियान। मोहंदी पाट के मड़ई घूमत हो तो कैसे लगत हे? तब वो बनत लागी कहीं का हन बाबा, हैं? का का ले हस त दाई? हम अभी कुछ नहीं ले हन, कुछ नहीं ले? हम नहीं ले हन। अभी चाहस का? हाँ, अभी चाहन हम मन। हाँ। चल ठीक हे दाई, तोला पेंशन वेंशन मिलत कि नहीं वो? हाँ, मिलत हे भाई, मिलत हे। मिलत हे ना? हाँ, मिलत हे, तो मिलत हे। सरकार के काम काज कैसे हे? 5 साल में कांग्रेस सरकार रहिस त? वो सब रिस, अब सब बने हे भाई, हमारे हे, सब बने बने हे। हम ना देत हे भैया, पैसा लेत हे, तो हम कोला खराब बनाबो भाई? हाँ, आई हम कोली खराब बनाब। के झन लोग लइका हे दाई तोर? हमर चार झन बेटी बेटा हे, अब आई बेटी तहू हरे मोर बेटी। हाँ, चार झन हे। भाई का नाम हे, कौन गाँव के हरस? मोहम्मद आफ्ताब, रायपुर, गुड़ियारी। अच्छा, नमस्ते, नमस्ते। तो वोट तो दे हो भैया? हाँ, दे हन ना। तो का लगत हे, ए बार कौन बाजी मारही, काखर सरकार बनत छत्तीसगढ़ में? मैं ओला तो अभी नहीं बताऊँ, जोन जीती ओकरे सरकार होही। हाँ, नहीं, वो तो जोन जीती तेकर, फिर भी काखर सरकार बनही तो अच्छा काम करही आपके नजर में? भूपेश काका के कांग्रेस। ऐसे? अबे सरकार कांग्रेस। तो ओकर काम बूता आप मन ला कैसे लगथे, जो 5 साल अभी सरकार रहिस हे? अब बने लगथे ओकर काम। अभी हमन हवन समोसा भजिया के दुकान में, दीदी जो है ये सब ला बेचत हे, भजिया, समोसा, मिर्ची भजिया है, जलेबी है, और इखर मन के राय जानथन। दीदी, का नाम है? ममता जैन। तो ये दरी तो वोट दे हो? हम नहीं दे, हम बस्तर के हरन। तो बस्तर में वोट दे हस नहीं? दे डरे। तो का लगत हे, ए बार काखर सरकार बनही? पता नहीं, जीते के बाद समझ आही। नहीं, फिर भी कौन का अच्छा काम करही अगर जीती तो? भाजपा। अच्छा, भाजपा ल का सेती पसंद करत हो दीदी? उखर मन के का काम बूता अच्छा लगिस? अब एला पूछो का? नहीं, फिर भी आप नहीं, अब पता नहीं, लेकिन भाजपा जीती। तो मोहंदी पाट के मड़ई में कैसे है अभी बिक्री है? ठीक ठाक। अच्छा है भैया। अच्छा है, हाँ। अच्छा है। हाँ, अच्छा हर है। साल आथो? हर साल, हाँ। के साल हो गया आवत? 50 भी ज्यादा हो गई, सुना माँ। मतलब बुजुर्ग मन आथे, दादा मन ह, अच्छा। तब से चलते आथे। कहाँ के हरो प्रॉपर? अर्जुंदा। अर्जुंदा के? हाँ। चलो ठीक है, तो आपके हिसाब से काखर सरकार बनना चाहिए? मोर हिसाब से अब भाजपा बनना चाहिए। हाँ, हाँ। का सेती भाजपा? भाजपा थोड़ा लेडीज मन के भी सुनवाई करथे भैया, और कांग्रेस ह किसान मन के सुनवाई करथे अधिकतर। बाबा राम राम। राम राम, राम राम। कौन गांव रहिथो? मैं ह भिलाई रहिथों, भिलाई। अच्छा। हाँ। तो कैसे लगत मोहंदी पाट के मड़ई यहाँ? बहुत अच्छा लगत हे, और बहुत दिन के बाद आए हुए हैं, एक बार और आ रहे हो, हाँ, हाँ। लेकिन ओखर से बहुत प्रगति हो है। हाँ। और बहुत अच्छा बन गए हे यहाँ। हाँ। तो वोट दे हो कि नहीं बाबा ये दरी? वोट दे हों ना, वोट दे हों मैं, वोट दे के आए हों, कवर्धा जिला के हों मैं, हाँ। अच्छा। लेकिन भिलाई में नौकरी से, क्वार्टर है भिलाई में। हाँ। तो ये बार 3 तारीख के नतीजा ही, हाँ, हाँ। तो काखर पक्ष में नतीजा आवत हे आपके हिसाब से? अब हमारे हिसाब से तो भारतीय जनता पार्टी वाला आना चाहिए। का सेती बाबा? हैं? का सेती भारतीय जनता पार्टी के सपोर्ट करत हव? का हमार का है, तो विधायक हे ना, थोड़ा अच्छा हे हमार विधायक ह, कम से कम। हाँ, अच्छा। हाँ। तो कांग्रेस के काम बुता ये 5 साल में कइसे रहिस हे? कांग्रेस के रहिस हे, लेकिन अब कुछ तो माने आगे बढ़ाना चाहिए और दूसरे पार्टी वाले हर साल देखना चाहिए। अच्छा। एक ही साल कोई ये नहीं है कि वही चले, कम से कम प्रगति होना चाहिए और आगे चल के। चलो। हाँ, दूसरे को भी चांस देना चाहिए काम करने के लिए, वो भी आगे प्रगति करे अपना। मान लो चाहे भाजपा के सरकार बनत हे तो मुख्यमंत्री के रूप में कोन ला देखना चाहत हो आप मन? अब वो मुख्यमंत्री, अब वो सोचेंगे जो बन जाए, कम से कम अपना जो पक्ष बोल रहे हैं ना, जो विधायक अपना जो चुन रहे हैं, वो बहुत लायक है। अब वो चुनेगा जो, अब वही उसी को मालूम होगा कि किसको देना है, किसको बनाना है। अब हम लोगों को क्या मालूम है। चलो ठीक है बाबा, धन्यवाद आपका। राम राम भैया। राम राम भैया। का नाम हे, कोन गाँव के हरव जी? मोर गजेंद्र साहू नाम हे भैया, पाटन विधानसभा क्षेत्र के हूँ मैं हा, ग्राम मोदरागहन के। तो वोट तो दे होबे? हाँ, वोट दे हवों। ठीक, ठीक, नमस्कार भैया, नमस्कार। का लगत हे, ए बार काखर सरकार बनत हे? ए बारी तो कका के ही दिखत हे भैया। का के सेती? का के सेती कि रोड वगैरह विकास करे अउ किसान के हित में सब काम करे हे, तेकर वजह से। अच्छा, अब मान ले जा कांग्रेस के सरकार अउ बन गे, त कोन मुख्यमंत्री बनही? वही रिपीट होही कि दूसरा चेंज होही, का लगत? हाँ, अभी कका आही करके बोलत हे, लेकिन पार्टी वाला मन बोलत हे टीएस सिंहदेव आही करके। त कोन ला बनना चाहिए तोर हिसाब से? हाँ, मोर हिसाब से कका ल ही बनना चाहिए, काबर कि वो हा समझ गे हे 5 साल अउ। अब टीएस सिंहदेव बनही त ओला समझत लगही कि कौन सा क्षेत्र में कतना विकास करे बर बचे हे और कतना करना हे तेला। एकर वजह से भूपेश ही ला बनना चाहिए, भूपेश बघेल ला। चलो ठीक हे भैया, तो कहत हे कांग्रेस के सरकार आही अइसे कहिके। बाबा का कहत हे ओला भी हमन जान लेथन। बाबा एक कन ओती देख न गोठियाबे। राम राम। राम राम भैया। कोन गाँव के हरो जी? हमन ये पड़ोसी गाँव मासाभाट। अच्छा, ओती एक कन देख ना अच्छा से। तो वोट तो दे होबे तहूँ हा? हाँ। है नी? हाँ, हाँ। तो का लगत हे ए बार काखर सरकार बनत हे छत्तीसगढ़ में? सोचो हो कुछ। कांग्रेस आही तइसे लगथे भाई। का के सेती जी? हाँ भैया, जय श्री राम। जय श्री राम भैया, जय श्री राम। का के सेती कहत हव? अब का के सेती भैया, मैं काला बताऊंगा। चुनाव माहौल अब चार झन के ला। दोनों झन ला राम राम। राम राम, राम राम दाई। राम राम, राम राम। मड़ई घूमे ला हो? हव। त हर साल आथो मोहंदी पाट के मड़ई? हाँ। कोन गाँव के हरो? मासाभाट। अच्छा, तो वोट दे हो कि नहीं ये साल? दे डरेन। कहाँ हे? ऐसे दिखा ना। ये दे। ऐसे, ऐसे। ऐसे। ए दे, तहूँ दिखा दाई। हाँ, दाई मन वोट दे हे, दे, चिन्हा अभी तक ले हवे। तो ये दरी काखर सरकार बनत, कोन से छाप वाला के? नहीं आय हमन ला दस बेटा। कोन बनही त अच्छा काम करही कहत हो दाई? भैया, तुमन बताहू। नहीं त कोन छाप वाला मन जीतही त अच्छा काम करही, अइसे कहत हो दाई? पता नहीं। हाँ? मोदी हर होय तो ही हमन ला नहीं आय दादा, हमन ला। हर बार वोट देथव नहीं, चुनाव होथे तब हाँ, भी? देहो, हो, देहो। चलो ठीक हे, दाई मन मताधिकार के प्रयोग करे हे। ले दाई, बहुत बहुत धन्यवाद। जय राम जी भैया। जय राम, जय राम भैया। का नाम हे, कोन गाँव के हरव जी? मैं डुंडेरा के हरों, खोमदास साहू हरों। कोन से विधानसभा क्षेत्र म आथे? ये आथे अपन दुरुग। अच्छा, तो ये दारी का लगत हे, काखर सरकार बन सकत हे? ये दारी कांग्रेस के लगत भैया। का के सेती कांग्रेस? का हे, बहुत काम करे हे हमर जहाँ, हमर एरिया में, तेकर वजह से कांग्रेस के ज्यादा लगत हे। अब 15 साल रमन सरकार रहिस त काम होए हे कि नहीं? 15 साल में तो अतना कामे नहीं होए हे। अउ अभी भूपेश बघेल आए हे त काम बहुत ज्यादा होत हे। तो मुख्यमंत्री कोन बनही अगर ये बार अगर कांग्रेस के सरकार आथे? कका अच्छा बन सकथे। हाँ। चलो, ठीक हे। राम राम जी। राम राम भैया। कोन गाँव के हरो? अंजोरा। कोन जिला? राजनांदगांव जिला। मड़ई घूमत हो? मड़ई घूमत हो। घर जात हो तइसे लगत मोला तो। हाँ, अब घर जात हो, 1 घंटा हो गया। बड़ जल्दी घूम डरे जी। हाँ, बड़ जल्दी घूम डरे भैया। वोट दे हो नहीं? वोट दे हो। तो का लगत हे, ए बार काखर सरकार बनत हे? भाई के भूपेश सरकार बनत हे। कइसे जी? का के सेती? अब का के सेती कबे बोला? एकर का कारण हे कि वो दोबारा रिपीट हो सकत हे? हाँ ना, होही ना, भाई ओकर काम काज ठीक हे, कार्यशैली ठीक हे ना ओकर। हाँ। भाजपा वाला मन भी तो बड़े बड़े सब घोषणा करे हे। हाँ ना, अरे घोषणा से का मतलब हे भाई? हाँ, है ना, लालच में नहीं आना, मोर तो जन्म सिद्ध अधिकार हे कांग्रेस। अच्छा। अब 53 साल हो गए ना, मैं कांग्रेस के अलावा कोई नहीं देहों आज तक। ऐसे का? हाँ। चलो, ठीक हे। अब पियइया खवइया भी नहीं हों मैं। हाँ। चलो, ठीक हे, एखर मन के कहना हे साफ साफ, कांग्रेस के जो है सरकार बनही अइसे कहिके। तो बिल्कुल आप मन हा देखत रहो मोर मितान चैनल, हमन हा गोठ बात करे हन जनता से और जानेन उखर राय, आप मन ला भी जो है सुने बर मिलिस होही उखर मन के गोठ ला। तो मैं वीडियो ला यहीं आखिरी करत हूँ, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।